그러고 이끌고 그러고. 아로 뭔 일시 때 나긴 뭐야? 대신 오딩 뭔 생활함부 롱화 젠 젠메수 젠무 아포이 아이그나 앙정이랑 문약수 도부 아사마바 캠 키만 다게 아세 다른 게 키만 사이트 알롯 쿠이기나 파스 에크리멘트 하기세 이도 디노스 쿠리비 마네 이도 우초 쿠리비 고야세 이도 랜 오너스 빌라크라 에크리멘트 이 다가도 디노스 쿠리비 마네 이도 차리디비 다른 게 이자도 에크리멘트 페쿠리디비 이네가 호컴 이기나세 이도 니메데 아로 키시만 रिजन पिला पे आसे इतु पान चुली गने चवा पे दे आमी गन सब मनो ही ऑपरेशन दिखना काम बोल ने चाबो लागे इतु तु खाली ए हबो तैकन गुले दिसे म तो नी कोई लागे तो कुन होय इना न बने न भागे बि सब मनो इतु कोले दो ऑपरेशन दिखना इतु पीस मेनले चक्रा दिन होय किंतु पीस मेनले शांति तेही आमी गन गाली करबो शांति ते आमी गन कुदो चा जस्टिस मांगी था कि वो इतनी में थे आमिगल सब मनो ऐसा भेजना इतिहास नागा अमरिकन बिलकुल किसी किसी ओपिनियन किसी थका पड़ा इंडिया तो गवर्नमेंट इंडिया तो सी बंदे इस पर से जय जस्टिस Police, our public leaders,